ನಮಸ್ಕಾರ ಈ ದಿನದ ಭಜನೆಯ ಹಾಡು ಹೇ ಶ್ರೀ ಪಾದ ಶ್ರೀ ಗುರುವರ ಭಜನೆ ಹಾಡಿರುವವರು ಕೆ ಎಸ್ ರಾವ್ ಹೇ ಶ್ರೀ ಪಾದ ಶ್ರೀಗುರುವ ಶ್ರೀ ಕಾಯಿವೇದ ಸಾಗರ ಈ ಜಗದೀಶ್ವರ नी परिपाहि भक्तो हे श्री गुरुवरा नी का वेदया सागरा नी जगदीश्वरा नी हृदयेश्वरा नी परिपाहि भक्तो ಸಂಸಾರಗೇಹರಿ ಕರುಣಾಗನ ಈ ಸಂಸಾರ ಬಗೆ ಹರಿ ಕರುಣಾಗನ ಓಡು ಸ್ಥಿರ ಭಾವನಾ ನಿನ್ನ ಪದ कोडुस्थिरभावना निन्नपरञ्जना सति अनुसूयाप्रियनन्दना हे श्रीपाद श्रीपादश्रीगुरुवरावेदया नी, नी जगदीश्वरा नी हृदयेश्वरा परिपाहि भक्तोदारा ब्रह्मानन्दानि सदा पूरणा ब्रह्मानन्दानि चिद्गना परमात्मा सदा पूरणा नी ारायण नी नीनारायण नीभवभञ्जन गुरुदत्तात्रेया पावना हे श्रीपादश्रीगुरुवरा वेदया सागर नी श्वरा हृदय्वरा परीपाही भक्त श्री नरसिंह गुरुपादुका सिंधु परिपारका श्री नरसिंह गुरपादुका ंदुपरिप ईश कृष्ण वास अवदुंबरा ईश कृष्ण देव अवदुंबराव महिमा सदा हे श्री गुरुवरा वेदया सागरा नी जगदीश्वरा नी हृदयेश्वरा नी परिपाहि भक्तो वरकाशाय वर्णाम्बरा गुरुत्रिमूर्तिसुरसुन्दरा वरकाशाय वर सुन्दरा नी वाणीकरा निोदरा गुरुसच्चित्सदा शङ्करा हे गुरु वेदया कायवेदया सागरा जगदीश्वरा ಹೃದಯೇಶ್ವರ ನೀ ಪರಿಪಾಹಿ ಭಕ್ತೋದ್ಧರ ನೀ ಪರಿಪಾಹಿ ಭಕ್ತೋದ್ಧರ ನೀ ಪರಿಪಾಹಿ ಭಕ್ತೋದ್ಧರ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಗಳರೆ ಈ ಭಜನೆಯ ಹಾಡು ಇಷ್ಟವಾಗಿದ್ದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ಸ್ನೇಹಿತರು ಕೂಡ ಹಂಚಿಕೊಳ್ಳಿ ಕಮೆಂಟ್ ಬಾಕ್ಸಲ್ಲಿ ಕಮೆಂಟ್ ಹಾಕೋದನ್ನು ಮರಿಬೇಡಿ